महलों में कोई माई मेरी आवाज सुनती हो तो दरवाजे पर एक साधु खड़ा है, दो मुट्ठी भिक्षा के लिए। महाराज। कौन महाराज? तुम महाराज। किसके महाराज? हमारे महाराज। कब के महाराज? इस नगरी के महाराज। बिल्कुल गलत। इस प्रजा के महाराज। कोई महाराज नहीं। इस राज्य के महाराज। राजा के राजा नहीं, प्रजा के मालिक नहीं, तुम्हारे महाराज नहीं। यहाँ सिर्फ एक साधु खड़ा है भिक्षा के लिए। और यहाँ तेरी कोई माई नहीं? एक साधु के सामने एक माई खड़ी है। वो तो कल रिपट कै पड़गी और भीतर पड़ी खाट में। कोई बात नहीं। अर या सामने खड़ी तेरी राणी। ना, ना, ना। शुभ शुभ बोल ले। ये सारी पिछली बातें थी। पिछली के यादाश्त भूल गए। आज की ताजा बातें करेंगे। ईब के यादाश्त भूल गए। ना, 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 आज की ताजा न्यूज दिखाइए, पिछली बातें सब खत्म करिए। ताजा न्यूज ये है, चुपचाप महल के भीतर आ जा। भीतर है। बहुत सारी बातें करनी है तेरे से। एक काम कर माई। क्या? ये भीतर बाहर की बातें छोड़ो, एक मुट्ठी भिक्षा दे दो। एक मुट्ठी नहीं, एक बोरी धरवा दूंगी उसमें, रिक्शा में। बोरी ना चाहिए। सुन मेरी बात। मेरे बाबा कती दो मुट्ठी भिक्षा ते राजी हो जाया करे। और दो मुट्ठी ने कै दिन खावेगा तेरा बाबा? अरे बाबा का आदेश है कि दो मुट्ठी लिया, फालतू मैं आप पे बना लूंगा। घणाए पहुंचा देंगे, बाबा ने कदे मांगण की जरूरत कोनी पड़ेगी, पर मेरी बात सुन ले। कुछ कहना चाहोगी? बहुत कुछ कहना चाहूंगी। कहो। हेलो। ओ आज तले खड़ा क्यों रुक्के मारे? ओ पिया चढ़ जा जीने पर के। और एक मुट्ठी मन्नै भिक्षा चाहिए, दे जा तले उतार के। एक मुट्ठी मन्नै भिक्षा चाहिए, दे जा तले उतार के। आज तले खड़ा क्यों रुक्के मारे, तले खड़ा क्यों रुक्के मारे, पिया चढ़ जा जीने पर के। एक मुट्ठी मन्नै भिक्षा चाहिए, तो दे जा तले उतार के। एक मुट्ठी मन्नै भिक्षा चाहिए, दे जा तले उतार के। बेईमान है, मन्नै जब 6 महीने पहले न्यू कही तन्नै मन्नै सपना दिख्या है। हाँ। और सपने के हालात बहुत खराब हैं। सपने के हालात? जब तै न्यू कहा कत नसीब कहण काण की बात होया करे, सुपने उपने पर कदे भरोसा विश्वास ना करना चाहिए। ना करना चाहिए, मैं तो आज भी कहूँ। फिर? फिर के? आज यो जोग क्यों ले लिया? खुली आंखों से देखे हुए सपने सच होते हैं, बंद आंखों के देखे हुए सपने कदे सच नहीं होया करते। अर यूं मन्नै नहीं बेरा था कि तन्नै बंद आंखां ते देखे थे कि खुली आंखां ते देखे थे। बात मत ना बढ़ावै घणी। समझ गया? मन्नै एक मुट्ठी भिक्षा है माई। आज का काम तो भंडारे में चाल जाएगा, महाराज जी ने भंडारा कर रखे हैं। अच्छा। और फिर रोज खाण ती तेरे महाराज ते ही वो गेहूं की बोरी भिजवा देंगे, चून की बोरी भिजवा देंगे, म्हारा थारा आलुआं की बोरी भिजवा देंगे। सुणे, म्हारा थारा गुजारा भंडारे तो हो जाएगा, लेकिन गुरुजी ने तो तेरे हाथ की भिक्षा चाहिए। भिक्षा हम पहुंचवा देंगे, गुरुजी ने मांगने की जरूरत कोनी पड़ेगी। जब गेहूं कटेंगे, ताजा फसल गुरुजी के उड़े पहुंचा दिया करेंगे। पर तू मेरी बात सुन। कहो अपनी बात। ओ सपने आली, हाँ, सपने आली बात पिया, सपने आली बात पिया, मेरी बिल्कुल साची पाई। बेटा कह के भीख घाल, मेरा जोग सफल हो माई। तन्ने बेटा क्यों करे, हाँ, हाँ, बेटा क्यों करे कहूँ जले, तू मेरी लगे नणद का भाई। अरे उन नेकां ने भूल बिसर जा दे, छोड़ पाछली राही। उन नेकां ने भूल बिसर जा दे, छोड़ पाछली राही। ओ सोने के मन्ने थाल परोसे, सोने के मन्ने थाल परोसे। ओ जीम लिए मन भरे के। अरे राख घोल के, राख घोल के पी जा साधु, हर का नाम सुमारे। राख घोल के पी जा साधु, हर का नाम सुमारे के। क्या बात। यो जोगी बाणा के पहरया, तू तो राजा महाराजा की सारी बात ही भूल गया। बेरा ना कति ज्ञानी हो गया। कुण से महाराज धोरे शिक्षा लेवे, न्यू भी बता दे। वो तरह तरह की। क्योंकि आजकल के कई महाराज तो उड़े जा लिए बड़े घरां, तू कुण से धोरे जावे है, न्यू बता। मैं उन बड़े घरां वाले बाबा के धोरे ना रहा करूं। वो तो जा लिए ससुराल। मैं तो छोटे घरां वाले के धोरे रहा करूं। ठीक। और बड्डे के धोरे जाणा भी ना चाहिए। जो ज्ञान छोटे धोरे मिल जावे, बड्डे धोरे कोनी मिले। तो न्यू बता दे, ये इसी ज्ञान ध्यान की बात मैं ना जानती, मन्ने तो इतना बेरा कि अपनी गृहस्थी क्यूकर चलानी चाहिए। जो तरह तरह के भोजन बनाया करती, तरह तरह के मिष्ठान खिलाया करती, बढ़िया पूड़ी पकवान गुलगुले बनाया करती, उनमें इतना स्वाद कोनी जितना स्वाद आज बाबा के डेरे में चाल के देख और बाबा के प्रसाद में आवे। बूझूंगी उन महाराजियां ने, बूझूंगी महाराजियां ने कुण सी घूंटी घोल के प्या दी तेरे तै, अक जो तेरे इस घर में तै कति मोह उठ गया। तो यो मेरे गुरुजी तै जाके बूझ लिए, मन्ने कोई नहीं। बूझ लूंगी। हाँ। उस धोरे जाके भी बूझ लूंगी। मन्ने तो इतना बेरा कि गुरुजी एक क्या, कौन सा खाना है? बोले, यो ले पाणी और धोणे में तो दो मुट्ठी राख और घोल के पी जा, स्वाद आ जाएगा। वो कोई भोजन है? हाँ? वो भोजन है? इतनी स्वाद लागे, कत्ती पी के जी सा आ जा। बावला नहीं होया करे, मैं इतने बढ़िया बढ़िया पकवान बनाए, सुन ले मेरी बात। वा स्वाद कोनी, वा तो नुकसान और करे, तरह तरह की बीमारी और बनावे। ना, कति कोनी, शुद्ध देसी घी का। सुना दे। और कदे कदे ते, कदे कदे ते तू मेरे पिया हो, कदे कदे ते ए मेरे पिया। तू राजा छतरधारी। और भजन करूं और गुरु की सेवा, बात समझ में आ रही। तन्ने 16 राणी, हाँ, हाँ, 16 राणी मोस बिठा दी, 16 राणी ए मोस बिठा दी। वे कन्या घरां कंवारी। और साधु की, देख साधु की के लागे बावली, इसे काम करे घरवारी। ओ साधु की के लागे बावली, इसे काम करे घरवारी। देखे पहलम तो तन्ने क्यों ब्याही मैं, पहलम तो तन्ने क्यों ब्याही मैं? चल मोड़ बांध के सारे पे। अरे म्हारा तेरा, अरे म्हारा थारा होगा फैसला। कहाँ? सच्चे ईश्वर के। म्हारा तेरा होगा फैसला, उस सच्चे ईश्वर के। अधम बिचाले, अधम बिचाले डूब दई तन्ने, अधम बिचाले ओ डूब गई। म्हारी मद में भरी जवानी। अरे मूरख ने दुख हुया करे से, हंस हंस काटे ज्ञानी। पिया इस जोबन की झाल डटे ना। मद जोबन की झाल डटे ना, वो झाल घणी हो पैनी। अरे सूरज का, देख सूरज का भी रथ रोक दे, इसी हो सै बियरबानी। ये सूरज का भी रथ रोक दे, इसी हो सै बियरबानी। ओ बिना पति के मने बता दे, बिना पति के मने बता दे, कौन बीर दिखा दे तेरे के। अरे सबर का मुक्का, अरे सबर का मुक्का मार लिए तू करड़ी छाती करके। सबर का मुक्का मार लिए तू करड़ी छाती करके। राज करणिया, राज करणिया मेरा पिया हो, राज करणिया। ओ मेरा पिया। संतों का दास हो लिया। सेवा सुकरम सत पथ का पूरा अभ्यास हो लिया। ओ तेरे बिना इस धारा नगरी का सत्यानाश हो लिया। श्री जगन्नाथ, श्री जगन्नाथ अपने सतगुरु का चेला खास हो लिया रे। जगन्नाथ अपने सतगुरु का चेला खास हो लिया। दिखे न्यू ते मैं भी जाण गई पिया, न्यू ते मैं भी जाण गई, मेरा पेंडा छूट मरे के। तू तो आनंद के, तू तो आनंद के दिन काटे जाइए, ध्यान हरि का धारे के। आनंद के दिन काटे जाइए, ध्यान हरि का धारे के। आजकल खड़ा क्यों रुक्के मारे, तू चढ़ जा झील पार के। एक मुट्ठी मने भिक्षा चाहिए, दे जा तले उतार के। एक मुट्ठी मने भिक्षा चाहिए।